छत्तीसगढ़ के जम्मो खबर, किसिम किसिम के मनोरंजक कार्यक्रम अउ लाइव टीवी देखे बर हमर वेबसाइट news36live.com म आवा अउ नोटिफिकेशन ला अलाउ करव। जय जोहार। अब बेरा हे प्रदेश के जम्मो छोटे बड़े खबर म फटाफट नजर दौड़ाए के, त देखव दनादन खबर के ठिकाना, खबर हकन के। विधानसभा बजट सत्र म सदन म अवैध शराब बिक्री ल लेके होइस भारी हंगामा। संतुष्टि पूर्वक जवाब नइ मिले के बात कहत हुए विपक्ष करिस सदन ले वॉकआउट। राजधानी म आयकर विभाग करिस भारी बड़का कार्रवाई। महापौर एजाज ढेबर के संग कई रसूखदार के ठिकाना म मारिस छापा। छापामार म शराब कारोबारी पप्पू भाटिया अउ पूर्व आईएएस के ठिकाना हे शामिल। छापा के पहिली विभाग करे रहिस पूरा तियारी। पाछू 3 महीना ले रखे जात रहिस हर मूवमेंट म नजर, हर ट्रांजैक्शन म रखे जात रहिस निगाह। कार्रवाई म IT के अलावा ईडी, सेंट्रल जीएसटी समेत पांच एजेंसी मन संघरा करिन कार्रवाई। विधानसभा म उठिस राशन कार्ड छपाई म भ्रष्टाचार के मुद्दा। लोरमी विधायक धर्मजीत सिंह छपाई म लगाइस भ्रष्टाचार के आरोप। 3.5 रुपया के कारड ल 9 रुपया म छपवाए जाए के लगाए हे आरोप। औद्योगिक विकास के क्षेत्र म उत्कृष्ट कार्य करइया राज्य मन म छत्तीसगढ़ ल मिलिस दूसरा स्थान। उद्योग मंत्री लखमा ल केंद्रीय मंत्री गडकरी दिहिस अवार्ड। प्रदेश म आलू अउ शकरकंद के उत्पादन के होही विकास। संभावना ल देखत हुए अंतर्राष्ट्रीय आलू केंद्र कति ले सहयोग बर मिलिस सहमति। प्रतिष्ठित लक्ष्मी मेडिकल म करे गए छापामार कार्रवाई म संचालक द्वारा 7 करोड़ ले ज्यादा के संपत्ति करे गई सरेंडर। जांच म प्रॉफिट कम देखाए, नकदी म ज्यादा कारोबार करे के संग बोगस खर्चा देखाए के आघू आहे मामला। किडनी रोग प्रभावित गांव सुपेबेड़ा म फेर गईस एक नागरिक के जान। गांव म लगातार होवत रहिथे ए रोग ले मृत्यु, अब तक 6 दर्जन ले ज्यादा लोगन के जा चुके हे जान। डॉक्टर खूबचंद बघेल स्वास्थ्य सहायता योजना म 512 पैकेज मन के करे गईस बढ़ोतरी। अनुबंधित निजी अस्पताल मन के मांग ल देखत हुए दर म घलो करे गईस बढ़ोतरी। जल्द मिलही लोगन ल लाभ। इलाज के दर म 2 से लेके 6 गुना तक के करे गे हे बढ़ोतरी। रायगढ़ म कोयला चोरी के होइस बड़का खुलासा। पुलिस कति ले कोयला चोरी करइया चार आरोपी ल करे गइस गिरफ्तार। संग म दू ट्रेलर अउ 1.5 लाख नगद करे गे हे जब्त। सरकार अउ किसान मन के बीच धान खरीदी ल लेके जारी हे घमासान। राजनीतिक बयानबाजी अउ सियासत के बीच बिलासपुर जिला के किसान मन घलो अपन मांग ल लेके कलेक्टर कार्यालय पहुंचिन अउ ज्ञापन सौंपिन अउ गला म गमछा के फंदा बना के करे जात हे विरोध प्रदर्शन। संगे स्थानीय प्रशासन अउ सरकार ल किसान मन ह एक बड़का चेतावनी घलो दिए हे। अल्टीमेटम देत हुए किसान मन ह साफ कहिन के अगर धान खरीदी नइ करे जाही, त फांसी लगा के आत्महत्या करे के दिए जाए अनुमति। भाटापारा माता देवालय स्टेडियम मैदान म नगर स्तरीय शालेय खेल गढ़िया उत्सव 2020 के 2 दिवसीय आयोजन मित्र मंडल द्वारा करे जावत हे, जेमा 20 शासकीय अउ 20 अशासकीय विद्यालय के खिलाड़ी अउ टीम के 500 छात्र छात्रा मन लेवत हे खेल म भाग। स्तरीय शालेय खेल गढ़िया उत्सव 2020 का आयोजन किया गया है, जिसमें नगर के 20 प्राइवेट स्कूल और 16 की स्कूल के बच्चे भाग ले रहे हैं। इस खेल का आयोजन हम लोग ने मित्र मंडल भाटापारा के द्वारा आयोजन किया गया है। भाटापारा के मेहता नगर शमशान घाट म एक झन अपन दोस्त के संग मारपीट कर लूट लिस मोटरसाइकिल, मोबाइल अउ 15,000 रुपया। युवक के रिपोर्ट म पुलिस ह आरोपी ला राजनांदगांव ले करिस गिरफ्तार। लूट के मामला दर्ज कर आरोपी युवक ला भेजे गइस जेल। भाटापारा शहर थाना के हे मामला। के बाद में हेमंत यादव जो है, उसके साथ में लड़ाई झगड़ा कर उसका एक मोटरसाइकिल और एक वीवो कंपनी का मोबाइल और कुछ नकदी लेकर जो है लूटपाट कर फरार हो गया था। पूछताछ की जा रही थी कि आरोपी जो है राजनांदगांव खैरागढ़ में अपने ससुराल में मिला, जहां आरोपी को गिरफ्तार कर लाया गया। साथ ही आरोपी के कब्जे से एक सीडी डिलक्स मोटरसाइकिल और एक वीवो कंपनी का मोबाइल और कुछ नकदी उसे जब्त किया गया है और आरोपी को अभी जुडिशियल रिमांड पर भेजा गया है। राज्य सरकार द्वारा ओबीसी, एससी, एसटी के आरक्षण म बढ़ोतरी ल लेके दायर याचिका उच्च न्यायालय कति ले करे गइस खारिज। विधानसभा म आदेश के पारित नइ होए के वजह ले प्रदेश म प्रभावी नइ होए के बात कहत हुए नइ मानिस सुनवाई योग्य। 2012 म तत्कालीन सरकार कति ले करे आरक्षण बढ़ोतरी के मामला म टारी रही सुनवाई। स्वतंत्रता संग्राम सेनानी चंद्रशेखर आजाद के पुण्यतिथि अउ अविभाजित मध्य प्रदेश के पूर्व मुख्यमंत्री पंडित श्यामाचरण शुक्ल के जयंती म मुख्यमंत्री भूपेश बघेल करे हे नमन। सीएम बघेल ट्वीट करके स्वतंत्रता संग्राम सेनानी चंद्रशेखर आजाद ला देश के युवा मन बर प्रेरणा स्रोत बतात हुए देश प्रेम अउ साहस के परिभाषा लिखे के कहे हे बात। बलरामपुर के टांगर महरी म 12 बछर के नाबालिग नोनी ले दुष्कर्म मामला म पुलिस के गैर जिम्मेदाराना हरकत के मामला विधानसभा म उठे के बाद तत्काल कार्रवाई करत हुए सात पुलिसकर्मी मन ला करे गइस निलंबित। पीड़िता के परिजन मन पुलिस ऊपर बिहनिया ले संझा तक थाना म बैठाए के बाद भी रिपोर्ट नइ लिखे जाए के लगाए रहिस आरोप। स्थानीय विधायक के मदद ले दर्ज करे गए रहिस एफआईआर। भिलाई म आबकारी विभाग के ओएसडी अरुणपति त्रिपाठी के सेक्टर 9 बंगला म बिहनिया ले आयकर विभाग के कार्रवाई जारी। आधा दर्जन ले अधिक आयकर विभाग के अधिकारी बंगला म मौजूद। अरुणपति त्रिपाठी बीएसएनएल म प्रतिनियुक्ति बर आबकारी विभाग म हे पदस्थ। जिला कलेक्टर कार्तिकेय गोयल के निर्देशन म बलौदाबाजार जिला कलेक्टर कार्तिकेय गोयल के निर्देशन म जिला पंचायत सीईओ आशुतोष पांडे जिला के विभिन्न गौठान मन के करिस औचक निरीक्षण। जनपद पंचायत बलौदाबाजार के अंतर्गत ग्राम पंचायत पंडरिया, बाजार भाटा, मरदा अउ अहिलदा म गौठान के संगे संग पंचायत विभाग ले संबंधित अन्य विभिन्न कार्य के करिस निरीक्षण। परीक्षा के बेरा नजदीक म आए ले स्कूल म 10वीं अउ 12वीं के छात्र छात्रा मन ल बिदाई देहे के सिलसिला ह लगातार चलत हवय। एही सिलसिला म राजनांदगांव जिला के वनांचल क्षेत्र के ग्राम पैलीमेटा के हायर सेकेंडरी स्कूल म 9वीं अउ 11वीं के छात्र छात्रा मन के द्वारा 10वीं अउ 12वीं के छात्र छात्रा मन ल बिदाई देहे गइस। ए अवसर म 10वीं अउ 12वीं के छात्र छात्रा मन ल मुख्य अतिथि सहित जम्मो झन ह बोर्ड परीक्षा बर शुभकामना घलो दीन। अइसनहे खैरागढ़ म हायर सेकेंडरी मुरहीपार म घलो 12वीं के छात्र छात्रा मन ल बिदाई दे गइस, जेन म शिक्षकगण के अलावा शाला विकास समिति के अध्यक्ष गौतम चंद जैन उपस्थित रहिन। बिलासपुर के कोटा क्षेत्र म 3 दिन ले गायब 12 वर्षीय स्कूली छात्रा के तालाब म तौरत मिलिस लाश। छात्रा द्वारा पढ़ाई ले परेशान होके आत्महत्या करे जाए के जताए जात हे आशंका। बिहाव के सपना देखा के महिला ले दुष्कर्म करे जाए वाले मामला म आर्मी के जवान ल करे गइस गिरफ्तार। आरोपी जवान महिला ले 7 बछर तक करत रहिस हे दुष्कर्म। महिला जब शादी के बात कहिस त देहे लगिस धमकी। सर्व आदिवासी समाज छत्तीसगढ़ म सीएए के खिलाफ खोलिस मोर्चा। आदिवासी समाज पूरा प्रदेश म करिस धरना प्रदर्शन। आदिवासी समाज के प्रदर्शन ऊपर सीएम भूपेश बघेल कहिस, सीएए अउ एनआरसी ले प्रदेश के लोगन हो सकत हे प्रभावित। जेन अपन नागरिकता नइ देखा पाही, तेन ला जाए ला परही डिटेंशन सेंटर। जांजगीर चांपा म परिस आयकर विभाग के छापा। आयकर विभाग के टीम ह चांपा म कार्रवाई कर दू फर्म ले 10 करोड़ 70 लाख रुपया सरेंडर कराए हे। एमा बीजेपी नेता अउ कोसा कारोबारी नंद कुमार देवांगन के प्रतिष्ठान अउ घर म सर्वे होए हे। चांपा के ही एक अउ फर्म अरविंद सिरेमिक अउ ओखर ले जुड़े चार कंपनी मन के टैक्स के भी सर्वे होए हे। चांपा म आयकर सर्वे के कार्रवाई म रायगढ़, बिलासपुर अउ जांजगीर के 30 आयकर अफसर मन के टीम लगे रहिस। विभाग ले मिले जानकारी के अनुसार आय व्यय के जानकारी नइ दिखा पाए के वजह ले कोसा कारोबारी नंद कुमार करा ले 2 करोड़ 70 लाख अउ सिरेमिक कारोबारी अरविंद ले 8 करोड़ रुपया सरेंडर कराए गे हे। अब मौका हे घर बैठे टीवी अउ स्मार्टफोन जीते के। हमर मोबाइल ऐप न्यूज़ 36 लाइव ला गूगल प्ले स्टोर म जाके झट ले डाउनलोड करव अउ छत्तीसगढ़ी जनउला प्रतियोगिता म भाग लेके घर लावव टीवी अउ स्मार्टफोन। त अब बेरा हे छोटे से ब्रेक लेके, ब्रेक के बाद फेर मिलबो। तब तक देखत रहव आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।